उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। सूरजपुर मा डीआईजी पुलिस ह पंचायत चुनाव बर बनाए गे स्ट्रांग रूम के करिन हवे निरीक्षण। पुख्ता सुरक्षा व्यवस्था बनाए के दीन हवे दिशा निर्देश। सूरजपुर जिला में नगरीय निकाय और पंचायत चुनाव ला शांतिपूर्ण तरीका से संपन्न कराए के उद्देश्य से डीआईजी और एसएसपी प्रशांत ठाकुर ह आज अलग-अलग जगह में जहां वोटिंग मशीन रखे के व्यवस्था बर स्ट्रांग रूम बनाए गे हे, जहां मतगणना स्थल के इंतजाम करे गे हे, ओकर निरीक्षण करिन और पुलिस के जूनियर अधिकारी मन ला सुरक्षा के इंतजाम करे बर निर्देश जारी करिन हे। सभी स्ट्रांग रूम, मतगणना स्थल, पोलिंग पार्टी के जहां रुके की व्यवस्था हे, वहां 24 घंटा कड़ा सुरक्षा प्रबंध करे के निर्देश भी दे गे हे। संग संग भटगांव के हाई स्कूल स्ट्रांग रूम में सीसीटीवी कैमरा लगाए के कार्य भी जल्द पूरा करे के निर्देश जारी करे गे हे। ये मौका में अलग-अलग थाना के प्रभारी पुलिस अधिकारी मन भी मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलौदाबाजार के कलेक्टर ह वोटिंग मशीन के वितरण के कामकाज के करिन हवे निगरानी। नगर पंचायत के अनुसार मशीन के संख्या तय करे गिस हवे। नगरीय निकाय चुनाव बर अलग-अलग जिला में तैयारी के जायजा लेके सिलसिला शुरू हो गए हे। इही कड़ी में बलौदाबाजार में आठ नगरीय निकाय के चुनाव बर जिला कलेक्टर दीपक सोनी ह आज वोटिंग मशीन के कमीशनिंग कार्य के अवलोकन करिन और व्यवस्था के जायजा भी लीन। ये मौका में कलेक्टर के कहना रहिस हे कि भाटापारा में सबसे ज्यादा 31 वार्ड बर वोटिंग मशीन के वितरण करना हे। एखर सेती यहाँ 10 टेबल लगाए गे रहिस हे। उहें नगर पालिका परिषद बलौदाबाजार के 21 वार्ड बर पांच टेबल, सिमगा, लवन, पलारी, रोहासी, टुंडरा और कसडोल नगर पंचायत के 15-15 वार्ड बर तीन-तीन टेबल लगा के वोटिंग मशीन के वितरण के काम शुरू करे गिस। उनकर कहना रहिस हे कि ईवीएम के कमीशनिंग कार्य में जो भी सामग्री चुनावी दल ला सौंपे जाथे, ओकर लिखित ब्यौरा निश्चित रूप से रखे जाए, संगे संग सुरक्षा बल ला भी साथ में मौजूद रखे जाए, जेकर से कोई भी सामान में एती ओती या गड़बड़ी होए के आशंका झन रहे। एकर बर कुल 165 कर्मचारी मन की ड्यूटी लगाए गे रहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मनरेगा के मजदूर मन ह पूरा पूरा मतदान करे के लीन हवे संकल्प। राज्य निर्वाचन आयोग के दिशा निर्देश अनुसार चलाए जात हे जागरूकता कार्यक्रम। बलौदाबाजार जिला में कलेक्टर दीपक सोनी के मार्गदर्शन में महात्मा गांधी रोजगार गारंटी योजना में काम करने वाला सभी पंजीकृत मजदूर मन ला रोजगार उपलब्ध कराए के संगे संग अवइया नगरीय निकाय और पंचायत चुनाव में 100 प्रतिशत मतदान करे बर शपथ दिवाए गिस। ये मौका में जिला पंचायत से मिले जानकारी के मुताबिक बताया गया है कि जिला के पांच विकास खंड के अंतर्गत करीबन 6000 काम में 14,721 मजदूर मन मनरेगा में पंजीकृत हैं, जेमन ला काम दिवाए गे हे। ये जम्मो मजदूर मन ला शपथ दिवाए गिस कि मन अपन मजदूरी के दिन भी आधा दिन के अवकाश जौन सरकार डहार ले दे जाही, ओकर उपयोग करते हुए मतदान के अधिकार के इस्तेमाल जरूर करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सूरजपुर म पुलिस ह तकरीबन 25 लाख के अवैध गांजा ला नष्ट करे गिस। जिला स्तरीय समिति की निगरानी म होइस हवे ये कार्रवाई ह। अवइया नगरीय निकाय और पंचायत चुनाव ल देखते हुए नशा के कारोबार और नशा के जब्त सामान के नष्टीकरण के कार्रवाई भी शुरू कर दे गे हे। यही कड़ी में सूरजपुर में पिछले 5 फरवरी के अलग-अलग घटना के दौरान जब्त गांजा और अन्य नशीला पदार्थ ला जिला स्तरीय निगरानी समिति के देखरेख में नष्ट करे के कार्रवाई करे गिस। एमे 14 प्रकरण में करीब 62 किलो गांजा, 404 नग इंजेक्शन, करीब 6000 से ज़्यादा नशा के टेबलेट और 1500 नग कफ सिरप सहित 2000 नग कैप्सूल ला भी नष्ट करे के प्रक्रिया अपनाए गिस, जेमे 25 लाख रुपए के लागत बताए गे हे। डीआईजी और एसएसपी सूरजपुर प्रशांत ठाकुर ह बताइन कि केंद्र सरकार के वित्त मंत्रालय के निर्देश के मुताबिक ये कार्रवाई करे गे हे। एखर तहत चुनाव ला देखते हुए नशा के जितना भी सामान थाना या अन्य जगह में जब्त करके रखे गिस हे, ओला नष्ट करे के प्रक्रिया पूरा करे गिस। एमे पर्यावरण अधिकारी भी मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कोरोना महामारी के समय जौन मरीज मन के दांत, जबड़ा अउ आँखी म खराबी आगे रहिस हे, ओइसने मरीज मन के ऑपरेशन के बाद चेहरा ला बने बनाए गिस हावे। ये बात के जानकारी दीन हावे डॉक्टर नीरज चंद्राकर ह। दुनिया के इतिहास में पहली घांव कोविड बीमारी से संबंधित म्यूकोर्मिकोसिस, ब्लैक फंगस के कारण जौन मन के आँख खराब हो गे रहिस हे या जबड़ा या दांत में कोई प्रकार के खराबी आ गे रहिस हे, ओमन के नवा सिरा से डेंटल इम्प्लांट करके सिलिकॉन के साथ में ओमन के चेहरा और जबड़ा ला सामान्य रूप दे में सफलता हासिल करे हे डॉक्टर नीरज कुमार चंद्राकर ह। म्यूकोरमाइकोसिस के कारण होने वाला ऑर्बिटल दोष के कारण कतको मरीज मन के जबड़ा और आंख खो गे रिहिस हे, ओमन के इलाज करके ओमन के चेहरा में पहली बार सब कुछ सामान्य करे के प्रयास करे गे हे। इस संबंध में डॉक्टर चंद्राकर ह पत्रकार वार्ता में बताइन कि सफल परिणाम प्राप्त करे बर कतकोन प्रक्रियागत चुनौती ला पार करना पड़िस। एकर इलाज के प्रक्रिया 2022 में शुरू करे गे रिहिस हे और एक साल के अवधि में 60 घंटा से ज्यादा समय तक के ऑपरेशन के बाद ब्लैक फंगस के शिकार लोगन मन के चेहरा और जबड़ा ला सामान्य रूप से वापस लाए में सफलता हासिल होए हे। मैं डॉक्टर नीरज चंद्राकर, एक मैक्सिलोफेशियल प्रोस्थोडोंटिस्ट और इम्प्लांटोलॉजिस्ट हूँ। आज का जो प्रेस कॉन्फ्रेंस था या प्रेस नोट जो था, एक विशिष्ट केस के उपलक्ष्य में था। यह केस विशेष इसलिए है क्योंकि यह म्यूकरमाइकोसिस, कोविड के दौरान म्यूकरमाइकोसिस से संक्रमित एक पेशेंट, जिन्होंने अपने आंख और जबड़े के बहुमूल्य हिस्से को खो चुके थे और उसे आज की स्थिति में उपलब्ध जो सबसे उत्कृष्ट और नई टेक्नोलॉजी जो अवेलेबल है, उसे वापस बनाया गया है। और सबसे खास बात या अच्छी बात यह है कि इसे रायपुर में बनाया गया है। और जितना मैंने डॉक्यूमेंट सर्च किया है लिटरेचर में या फिर ऑनलाइन सर्च किया है, शायद मोस्ट प्रॉब्ली ये वर्ल्ड का पहला केस है म्यूकरमाइकोसिस रिलेटेड, जिसमें आंख और जबड़े के हिस्से को, दोनों को एक साथ हमने डेंटल इम्प्लांट व सिलिकॉन का उपयोग करते हुए वापस पुनर्निर्माण किया गया है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सूरजपुर पुलिस ह मोटरसाइकिल चुराने वाला गिरोह के दू झन आरोपी मन ल करिस हावे गिरफ्तार। पूछताछ के बाद ओमन ल भेजे गिस हावे जेल। चुनाव ल देखते हुए सूरजपुर के सीमावर्ती इलाका में आपराधिक तत्व मन के खिलाफ कार्रवाई शुरू कर दे गे हे। यही कड़ी में सूरजपुर जिला के विश्रामपुर निवासी शिवशंकर रवि ह थाना में रिपोर्ट दर्ज कराए रहिस हे कि ओकर मोटरसाइकिल पिछला महीना चोरी हो गे रहिस हे। एकर बाद पूछताछ के दौरान अलग-अलग जगह से आरोपी मन के बारे में जब मुखबिर मन से सूचना मिलिस, तो पुलिस ह कार्रवाई करके दो आरोपी मन सहित तीन झन ला गिरफ्तार करके ओमन से पूछताछ शुरू कर दे हे। एमन के पास से जोन मोटरसाइकिल बरामद करे गे हे, ओकर कीमत लगभग 12 लाख रुपए बताए गे हे। पुलिस के कहना हे कि एमन से पूछताछ के दौरान पिछला वाहन चोरी के दूसर घटना के भी जानकारी मिले के संभावना हे। पूछताछ करे के बाद एमन ला न्यायिक हिरासत में जेल भेज दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।